एगो दुल्हन के दुल्हा कोरोना के डर से दिल्ली से गांवे आइल बा। गांव के प्रधान ओकरा के 14 दिन बदे गांव के स्कूल में रखले हुवन। दुल्हन के बर्दाश्त नइखे होता। अब उ फोन में अपना दुल्हा से का कहत बिया, आई सुनी। दिन में कहिया से जो हत रहली अइलकत न दिन में आवत आवत अइला ये संगा गइला क्वारंटीन में आवत आवत अइला बलमुआ गइला क्वारंटीन में कहिया से जो हत रहली अइलकत न दिन में कहिया से जो हत रहली अइलकत न दिन में आवत आवत अइला बलमुआ गइला क्वारंटीन में आवत आवत अइला ये संगा गइला क्वारंटीन में। रहनी जब दिल 14 दिन पहाड़ हो भइल कब कैसे मिली पहले सवार रहनी जब दिल 14 दिन पहाड़ हो भइल कब कैसे मिली मन सरसना हो जाला देखी देख दिन में मन सरसना हो जाला दिन में आवत आवत अइला कर जरू गइला क्वारंटीन में आवत आवत अइला है जरू गइला क्वारंटीन में कहिया से जो हत रहली अइलकत न दिन में कहिया से जो हत रहली अइलकत न दिन में आवत आवत अइला बलमुआ गइला क्वारंटीन में आवत आवत अइला ये संगा गइला क्वारंटीन में। एक बेरी औता स्कूलिया के पिछवा सीने से लगा हो लेती आमवा के नीचवा एक बेरी औता स्कूलिया के पिछवा सीने से लगा हो लेती आमवा के नीचवा नहीं के बर्दाश्त होता एक पल छीन में नहीं के बर्दाश्त होता एक पल छीन में आवत आवत अइला ये संगा गइला क्वारंटीन में आवत आवत अइला है जरू गइला क्वारंटीन में कहिया से जो हत रहली अइलकत न दिन में कहिया से जो हत रहली अइलकत न दिन में आवत आवत अइला बलमुआ गइला क्वारंटीन में आवत आवत अइला ये संगा गइला क्वारंटीन में आवत आवत अइला कर जरू गइला क्वारंटीन में आवत आवत अइला है जरू गइला क्वारंटीन